ए पताल वाली, तोर पताल ला देखा ना, ए पताल वाली। कइसे रे रोगहा, तें अंधरा हस का रे? एतेक बड़े बड़े पताल ह तोला दिखत नइ हे का? कइसे बे सारा, का व्यवस्था करबे? तोर भांटो आहे त। अरे भांटो, तें टेंशन काबर लेवत हस? घर में चल, घर में पताल के फटका बने हे। टमाटर वाले, टमाटर वाले, टमाटर वाले, गोलिंदा पताल हे भैया, मात्र 150 रुपए किलो। आवा, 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 मस्त मस्त ताजा ताजा गोल गोल टमाटर। ए पताल वाली, तोर पताल ला देखा ना, ए पताल वाली। कइसे रे रोगहा, तें अंधरा हस का रे? एतेक बड़े बड़े पताल ह तोला दिखत नइ हे का? अब मैं तो गाना गात रहेंव तोर बर। तहूँ ह बैरी नाराज हो जाथस। तें ए बता, तोर पताल ला कइसे लगाय हस? हाँ? पताल के किलो ला केहे 20 रुपए में ढकेल के ले। अरे दादा रे, 20 रुपए में ढकेल के लेबो? हव गा। फेर तें काबर अतेक सस्ता बेचत हस वो? हाँ? कल बाजार में तो 200 रुपए किलो में बिकत रहिस हे। अब ये टूरा ला कइसे बताओं, कल के बांचे टमाटर ला बेचत हंव कहिके? अरे, तोला कोन कहि दिस मैं सस्ता में बेचत हंव कहिके? अब अभी तो तें केहे हस ना, हाँ? 20 रुपए में ढकेल के ले कहिके। अरे, 20 रुपए में तोला दू ठक ला ढकेल के दूहूं ना रे। देखत हव संगवारी हो, कइसे उल्लू बनावत हे टूरी ह हमन ला। कइसे वो पताल वाली, केतना रुपया किलो लगाय हस सिरतोन म तेन ला बता। 200 रुपया किलो ताय गा, अउ तोर बर 250 रुपया किलो लगा दूं। वाह रे तोर ऐसी तैसी, हमरे गांव में आके हमी ला 200 लगाबे वो। अरे कनवा नहीं तो, 200 रुपया नहीं, 250। देख टूरी, तें सोज बाय टमाटर ला बेच, सब कोई बर 200, अउ मोर बर 250 कइसे लगाथस? अरे 200 पताल के, अउ तें लपर लपर करत हस ना एतना देर ले, तेखर 50 रुपया। वाह, एतेक प्यार से गोठियात हंव, हाँ? अउ एला लपर लपर लगाथे। एक तो साले यहाँ भूख के मारे मोर पोटा अइंठत हे। सुन वो पताल वाली, एक काम कर तें हा, 150 रुपया किलो लगा अउ 2 किलो तौल दे मोर बर। तो चुप तो टूरा। भड़वा नहीं तो, भाग तो तें हा ए तीर ले। पताल लेके औकात नहीं हे अउ पताल लेहे बर आहे। वाह, जतका बेर ले आहे, ततका बेर ले लबर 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 करत हे। चल भाग रे भड़वा ए तीर ले। देख वो पताल वाली, तें इज्जत से बात कर, बता दे हंव। का करबे रे रोगहा तें हा, का करबे रे? मोर बाबू ल बता दूं, बता दे हंव। तें भागबे के नहीं भागस रे? के डंडा निकालंव मैं हा। तें हा रुक इही तीर, मैं अभी मोर ददा ल बुला के लेके आत हंव। अरे जा जा, तोर ददा ल डर्रात हंव का रे मैं हा? अरे ये जकाड़ो, सुनत हस? अरे का होगे, काबर बिहनिया ले कुकुर जइसे चिल्लावत हस? चल तो, चल तो, वो रोपा लगाय हन ना, तेन खेत म खातू छींच के आबो अक्कन। हव गा डउका, तोर नौकर तो लगे हंव मैं हा, तें हा जे कहिबे तेन ला मैं करहूं। जब ले शादी होके आय हंव, तब ले दिन रात बइला भइसा जइसे काम करवात रहिथे। एको दिन कहितेस, मोर डौकी ला ओखर मइके घुमा ले आतेंव कहिके। एतका दिन होगे हे, मोर दाई ददा के मुख ला नइ देखे हंव। वाह रे सारा डौकी, वाह 2-2 घंटा ले तोर डउका कर गोठियात हस वो। देख डउका, तें अंते अंते मत गोठिया, बता दे हंव, नहीं तो तोर बर ठीक नइ होही। वाह रे तोर ऐसी तैसी, यहाँ ठाड़ खेती किसानी के दिन म तें मइका जाहूं कहिथस वो। तो चुप तो टूरा। हाँ हाँ, मैं मइके जाहूं मतलब जाहूं, बात खतम। तें हा तो कभू कहितेस, चल वो जकाड़ो, तोर मइके घुमा के लेके आहूं कहिके। हाँ। तहूं वो जकाड़ो, यहाँ सबो खेत ह रोपा लगाय बर बचे हे, अउ तें हा मइके जाहूं कहिके जिद करत हस। अरे पानी गिरही तभे तो रोपा लगाबे ना, अभी तो पानी घलो नइ गिरत हे। हाँ वो जकाड़ो, सही तो कहत हस तें हा, अभी एक ठन खेत लगे हे, ओकर बाद पानी गिरल बंद हो गे साले ला। कोन जाने भगवान ह कब पानी गिराही तेन, हमर सबो खेत ह बचे हे लगाय बर। तो सुना ना जी, चलन छोड़ देवा एक कन मोर मइके। हाँ? जेन दिन पानी गिरही, उही दिन आ जहूं मैं, ते टेंशन काबर लेथस मोर राजा? अउ कहूं पानी गिरिस, तेन दिन नइ आस ना, तहां तोर मजा ल बताहूं। त मोला छोड़े नइ जास का मोर राजा? अरे नहीं नहीं, मैं नइ जा सकंव, मोला खेत कोती जाना हे, दाई आही त गारी दिही। ले त फेर मैं जावत हंव, आहूं एक आध दू महीना घूम के। वाह रे सारा डौकी, एक दू महीना घूमहूं कहिथस। ले ले, पानी गिरही, तिही दिन आ जहूं। लेवत त जी, जावत हंव। हाँ हाँ, खुश रही, खुश रही। हाय दादा, जान छूटिस रे ये जोजवी डौकी से। डेमचुल, ए डेमचुल। हाँ? ए बहू कहाँ गे रे? नइ दिखत हे। अरे का बतावं दाई, उहू डौकी हे ना। हाँ? बिहनिया ले मइके जाहूं, मइके जाहूं कहिके रोवत रहिस हे। त महूं ओला रोवत नइ देख सकेंव, भेज दे हंव, का करतेंव? हे भगवान, ये डौकी ला देख तो, ठाड़ खेती किसानी के दिन म अपन मइके भाग गे दादा। आन तो दे, ओखर मजा ल नइ बताहूं त कहिबे, ओखर गोड़ हाथ ला टोर के घर म नइ बइठाहूं त मोर नाम बदल देबे। ले ना, का होगे वो दाई, जान दे, अब तो हमन टेंशन फ्री रहिबो। अउ का साग रांधे हे रे बहू हा? साग भात रांध के गे हे कि अइसने भाग गे हे? का बतावं दाई, वो चरोटा भाजी रांधे हे। अब तिही बताव दाई, ये चरोटा भाजी हा कोनो खाय के भाजी हे वो? एला तो गाय गरुवा ल देबे, तेनो ह नहीं बोल दिही। हव बेटा, तेहा एक काम कर, तेहा बाजार जा अउ 1 किलो पताल लेके आबे। तहन ले मैं एक नंबर के फतका बनाहूँ, तहन दुनों कोई टोटा के हाथ ले खाबो बेटा। ले पताल, ले पताल, आई पताल ले ले बाबू। ए वो पताल वाली, आई बता गा, के किलो दे दंव? अरे, पहिली रेट ला बता वो। 200 रुपया किलो ताय गा। ददा रे, 200 रुपया किलो? हाँ? ले ना, कुछ कम कर ना वो, तहूँ एके घाव 200 रुपया किलो कहिथस। यहा महंगाई के जमाना में तोला 200 रुपया मिलत हे, तेन ला सहरा गा। एकर से सस्ता तोला कोनो जगह नहीं मिले। फेर दाई ह तो मोला 100 रुपया दे। का करंव, 100 रुपया के पताल ल लेगहूँ तो ओतना म तो फतका घलो नहीं बने। भई गे ददा, ये पताल वताल लेवई मोर बस के बात नहीं हे रे। अरे कहाँ जाथस गा, ले ले ना 1 किलो पताल। दाई, ए दाई। का होगे बेटा, काबर रोवत हस रे तेहा? वो पताल के 300 रुपया किलो कहिथे वो। हाँ? त मैं ह पताल वताल नहीं ले हंव। यहाँ रोगहा मन ह पताल के रेट ला अतेक कइसे बढ़ा डरे हे रे? बने करेस बेटा, बने करेस, तें नहीं ले हस त। दाई वो, दाई वो, मैं वो झकाड़ो ला अकेला भेज दे हंव, मोला ओखर चिंता होवत हे। त महूं जांव का वो, मोर ससुराल एक आध दिन घूम के आहूं। तो चुप तो टूरा। ले का होइस, जा रे, नहीं तो उहू मन कही, मोर बेटी ला अकेला भेज दिस कहिके। अरे भिंदोल, तोर दीदी ला फोन नहीं करतेस रे? एक तो शादी के बाद पहली बार तोर दीदी ह मइके आवत हे। अरे फोन करे रहेंव ना ओ दाई, पहुंचने वाला हंव कहिस हे। ओ दे, ओ दे, दीदी ह आगे। आई पाँव परत हंव ओ दाई। आई खुशी रह मोर बेटी, अब्बड़ दिन बाद आहस वो। मत रो दाई, मैं आगे हंव ना। ले चल बेटी चल भीतरी कोती, अउ अकेला हस वो, दमांद बाबू कहाँ हे? अरे सासू माँ, तेह मोला याद करबे अउ मैं नइ आहूं। आई, आवा, आवा दमांद बाबू, आवा, आवा। कइसे जी, ते कइसे आ गेस? तेह तो बड़ा खेत जाहूं कहत रहेस। अरे झकाड़ो, मैं तोर बिना कइसे जिंदा रहूं वो? ले बने करेस दमांद बाबू, तेह आ गेस ता। चला अंदर कती बैठा। कइसे बे सारा, का व्यवस्था करबे? तोर भांटो आहे ता। अरे भांटो, ते टेंशन काबर लेवत हस? घर में चल, घर में पताल के फतका बने हे। अरे का बात हे सारा, पताल के फतका बनाए हो? अब का बताओं संगवारी हो, दीदी ह आथे कहिके पताल के फतका बनाए रिहिस दाई ह। अब का करबे, यहू झुझुट्टा भांटो घलो आगे। अरे भांटो, तोरे घर तो बनाए हे गा, मैं ह जानत रहेंव तैं आबे कहिके। चल वो बेटी, तैं भीतरी कोती, ए सारा भांटो मन ला गोठियान दे। त कइसे सारा, सोझे पताल के फतका बस ला खवाबे का? अरे भांटो, तैं ओखर टेंशन काबर